बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम स्वाद वल कुरआन ज़िक्र बलिल्लज़ीना कफ़रू फ़ी इज़्ज़तिन व शिकाक कम अहलकना मिन क़ब्लिहिम मिन क़र्निन फ़नादव वला तहीन मनाब वाजिबू अन जाअहुम मुनज़िरुम मिनहुम व क़ाल काफ़िरुन हाज़ा साहिरुन कज़्ज़ाब अजअल आलियता इलाहन वाहिदा इन्न हाज़ा लशैउन उजाब वंतलकल मलउ मिनहुम अनिमशु वस्बिरू अला आलिहतिकुम इन्न हाज़ा लशैउन युराब मा समिअना बिहाज़ा फिल मिल्लतिल आखिर इन हाज़ा इल्ला इख्तिलाफ अउन्ज़िल अलैहि ज़िक्रु मिन बैनिना बल हुम फ़ी शक्किन मिन ज़िक्री बल लम्मा यज़ूक़ू अज़ाब अम इंदहुम ख़ज़ाइनु रहमति रब्बिकल अज़ीज़िल वह्हाब अम लहुम मुल्कुस समावाति वल अर्दि वमा बैनहुमा फ़लयत्तक़ू फ़िल अस्बाब जुन्दुम मा हुनालिका महज़ूमुम मिनल अहज़ाब कज़्ज़बत क़ब्लहुम क़ौमु नूह व आद व फ़िरऔन ज़ुल औताद वसमूद व कौम लूत वअस्हाबुल ऐकत उलाइकल अहज़ाब इन कुल्लुन इल्ला कज़्ज़बर रुसुल फहक़्क़ इक़ाब वमा यंज़ुरु हाउला इल्ला सयतन वाहिदतन वमा यंज़ुरु हाउला इल्ला सयहतन वाहिदतन मा लहा मिन फ़वाद वक़ालू रब्बना अज्जिल लना क़ित्तना क़ब्ल यौमिल हिसाब इस्बिर अला मा यक़ूलून वज़्कुर अब्दना दाऊद ज़ल ऐदि इन्नहु अव्वाब इन्ना सख़्ख़रनल जिबाल मअहू युसब्बिहन बिल अश्यि वल इशराक़ वत्तैर मअशूरा कुल्लु लहू अव्वाब वशददना मुल्कहू व आतैनाहुल हिकमत व फ़स्लल ख़िताब वहल अताका नबउल ख़स्म इज़ तसव्वरुल मिहराब इज़ दख़लू अला दाऊद फ़फ़ज़िअ मिनहुम क़ालू ला तख़फ़ ख़स्मानि बग़ा बअदुना अला बअदिन फ़हकुम बैनना बिल हक़्क़ि वला तुश्तित वहदना इला सवाइस सिरात इन्न हाज़ा अख़ी लहू तिस्उन व तिस्ऊन नअजतन वलिय नअजतुन वाहिदा फ़क़ाल अक़फ़िलनीहा वअज़्ज़नी फ़िल ख़िताब क़ाल लक़द ज़लमक बिसुआलिक नअजतिक इला निआजिह व इन्न कसीरन मिनल ख़ुलताइ लयंबग़ी बअदुहुम अला बअदिन इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति व क़लीलुम मा हुम व ज़न्न दाऊद अन्नमा फ़तन्नाहु फ़स्तग़फ़र रब्बहू व ख़र्र राकिअन व अनाब फ़ग़फ़रना लहू ज़ालिक व इन्न लहू इंदना लज़ुल्फ़ा व हुस्न मआब या दाऊद इन्ना जअलनाक ख़लीफ़तन फ़िल अर्दि फ़हकुम बैनन नासि बिल हक़्क़ि वला तत्तबिअल हवा फ़युदिल्लक अन सबीलिल्लाहि इन्नल्लज़ीना यदिल्लूना अन सबीलिल्लाहि लहुम अज़ाबुन शदीदुन बिमा नसू यौमल हिसाब वमा ख़लक़नस समाअ वल अर्द वमा बैनहुमा बातिला ज़ालिका ज़न्नुल्लज़ीना कफ़रू फ़वैलुल लिल्लज़ीना कफ़रू मिनन नार अम नजअलुल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति कल मुफ़्सिदीना फ़िल अर्दि अम नजअलुल मुत्तक़ीना कल फ़ुज्जार किताबुन अंज़लनाहु इलैका मुबारकुल लियद्दब्बरू आयातिही किताबुन अंज़लनाहु इलैका मुबारकुल लियद्दब्बरू आयातिही व लियतज़क्कर उलुल अलबाब व वहबना लिदाऊद सुलैमान निअमल अब्दु इन्नहु अव्वाब इज़ उरिदा अलैहि बिल अश्यि साफ़िनातुल जियाद इज़ उरिदा अलैहि बिल अश्यि साफ़िनातुल जियाद फ़क़ाल इन्नी अहबब्तु हुब्बल ख़ैरि अन ज़िक्रि रब्बी हत्ता तवारत बिल हिजाब रुद्दूहा अलैया फ़तफ़िका मसहम बिस्सूक़ि वल अनाब व लक़द फ़तन्ना सुलैमान व अलक़ैना अला कुर्सिय्यिही जसदन सुम्मा अनाब क़ाल रब्बि इग़फ़िर ली व हब ली मुल्कन ला यंबग़ी लिअहदिन मिन बअदी इन्नका अंतल वहाब
فسخرنا له الريح تجري بأمره رخاء حيث أصاب والشياطين كل بناء وغواص وآخرين مقرنين في الأصفاد هذا عطاؤنا فامنن أو أمسك بغير حساب وإن له عندنا لزلفى وحسن مآب واذكر عبدنا أيوب إذ نادى ربه أني مسني الشيطان بنصب وعذاب اركض برجلك هذا مغتسل بارد وشراب ووهبنا له أهلا ومثلهم معهم رحمة منا وذكرى لأولي الألباب وخذ بيدك ضغثا فاضرب به ولا تحنث إنا وجدناه صابرا نعم العبد إنه أواب واذكر عبادنا إبراهيم وإسحاق ويعقوب أولي الأيدي والأبصار إنا أخلصناهم بخالصة ذكر الدار وإنهم عندنا لمن المصطفين الأخيار واذكر إسماعيل واليسع وذا الكفل وكل من الأخيار هذا ذكر وإن للمتقين لحسن مآب جنات عدن مفتحة لهم الأبواب متكئين فيها يدعون فيها بفاكهة كثيرة وشراب وعندهم قاصرات الطرف أتراب هذا ما توعدون ليوم الحساب إن هذا لرزقنا ما له من نفاد هذا وإن للطاغين لشر مآب جهنم يصلونها فبئس المهاد هذا فليذوقوه حميم وغساق وآخر من شكله أزواج هذا فوج مقتحم معكم لا مرحبا بهم إنهم سالوا النار قالوا بل أنتم لا مرحبا بكم أنتم قدمتموه لنا فبئس القرار قالوا ربنا من قدم لنا هذا فزد عذابا ضعفا في النار وقالوا ما لنا لا نرى رجالا كنا نعدهم من الأشرار اتخذناهم سخريا أم زاغت عنهم الأبصار إن هذا لحق تخاصم أهل النار قل إنما أنا منذر وما من إله إلا الله الواحد القهار رب السماوات والأرض ما بينهما العزيز الغفار قل هو نبأ عظيم أنتم عنه معرضون ما كان لي من علم بالملأ الأعلى إذ يختصمون إن يوحى إلي إلا أنما أنا نذير مبين إذ قال ربك للملائكة إني خالق بشرا من طين فإذا سويت ونفخت فيه من روحي فقعوا له ساجدين فسجد الملائكة كلهم أجمعون إلا إبليس استكبر وكان من الكافرين قال يا إبليس ما منعك أن تسجد لما خلقت بيدي أستكبرت أم كنت من العالين قال أنا خير منه خلقتني من نار وخلقت من طين قال فاخرج منها فإنك رجيم وإن عليك اللعنة إلى يوم الدين قال ربي فأنظرني إلى يوم يبعثون قال فإنك من المنذرين إلى يوم الوقت المعلوم قال فبعزتك لأغوينهم أجمعين إلا عبادك منهم المخلصين قال فالحق والحق أقول لأملأن جهنم منك وممن تبعك منهم أجمعين قل ما أسألكم عليه من أجر وما أنا من المتكلفين إن هو إلا ذكر للعالمين ولتعلمن نبأه بعد حين